ख्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, आज हमरे मन पुराना नियम के भाग जेके हमरे कहा थी गीत पुस्तक, उ भाग के विषय में कुछ शिक्षा देवे के जाती। हमरे मन तीसरा भाग में सुन ही ज्ञान के पुस्तक और ई ज्ञान के पुस्तक में 7 पुस्तक है, लेकिन असल में 5 पुस्तक ज्ञान के भाग में जाएला और 2 पुस्तक गीत पुस्तक मान ही के। तो आज हमरे माँ 2 गीत पुस्तक यानी स्तोत्र ग्रंथ और सर्वश्रेष्ठ ग्रंथ, ये दुयो गीत के पुस्तक मान के मूल शिक्षा मान के हमरे मान दवाब। सबसे पहले हमरे पढ़िला कोनो पुस्तक पढ़िला तो वो दुई रकम से रहेला। गोटे के बखान करके जेके हमरे अंग्रेजी में के प्रोज कहा थे, और दूसरा ही के गीत आकार में रहेला जेके हमरे पोइट्री कहिला। तो लिखल ठू दुई रकम के रहेला, बखान करके चाहे गीत आकार में। तो ये दुयो पुस्तक मान गीत आकार में आहे और ये गीत आकार में जो लिखल जाए उमान के विशेषता है ईमान इब्रानी मान के भाषा और इब्रानी मान के सभ्यता के अनुसार ईमान लिखल जा रहा धार्मिक दृष्टिकोण में के व्यवहार करे लगिन से लगिन। सबसे पहले हमरे देखा ईमान के विशेषता ई ही के कि ईमान अपन मन के सोच और विचार के ऐसे तरीका से लिख है जेके पढ़ले एक जन बुझे पारी, चाहे उकर प्रति बगरा आग्रह चाहे रुचि लजेक पारी। तो हमरे इके अंग्रेजी में कहिला पैरेलल और थॉट्स, चाहे जे सोच विचार है उके ईमान तुलना करके लिखाए ना, यह लेखा आकार में गीत के भाग लिखल जाए। तो हमरे उतना विस्तृत नहीं गेले भी हरा हरी हमरे बुझे के कोशिश करब, चाहे हमरे के ई सूचना दियाल जाते कि गीत गोट बखान से अलगा है। जैसे हमरे निर्गमन ग्रंथ के 14 अध्याय में इसराइली मन मिस्र देश से पार हुआ ना, ये घटना के हमरे लिखल आकार में पाविला, लेकिन 15 अध्याय में वह घटना ठू गीत आकार में आए और वो गीत आकार में हमरे पढ़ा बोले लेखक के विचार सोच इस सब के हमरे मन धारेक परब और जानेक परब। से लेके न्यायाधीश के पुस्तक में 4 अध्याय में जे बारक और देबोरा उमन के शत्रु मन के जीत पालाए ये घटना ठुआ है, लेकिन 5 अध्याय में वह घटना ठू गीत आकार में है और गीत के पढ़ले बहुत सुंदर लगेला, बहुत सरस लगेला और बेस लगेला। तो हमरे ये लिखे जे बखान के पुस्तक और गीत के पुस्तक में तनिकुन फर्क हमरे मन देखे परब। स्तोत्र ग्रंथ 150 ठू स्तोत्र लेके एक ग्रंथ हिसाब से रखल जाए पुराना नियम के भाग में। हमरे मन सभे मन सहित ई स्तोत्र ग्रंथ स्तोत्र 23 के जानीला, वही के प्रभु मेरा चरावाहा मुझे किसी चीज़ की कमी नहीं। तो ये गीत के प्राय सभे मन गीत आकार से गाही, चाहे हमरे मन बेर बेरी के दोहराही। तो 150 ठू 100 मिला के गीत माना है और ये गीत मान के लिखें लिखे के हिसाब से देखा भोले बगरा दाऊद राजा के नाम आवेला, वो कहल जाएला वो 70 से ऊपरे तक उकर लिखे के में हाथ आहे। से लिखे सुलेमान राजा भी कुछ लिखाए, कुछ मूसा नबी भी लिखाए और दूसरा मान लिखाए, जैसे हमरे आसाफ की कोरा के बेटा मान ऐसे हमरे पाविला। तो और ये गीत पुस्तक मन अलग अलग समय में उमन अलग अलग संदर्भ में लिख हैं। प्राय निर्वाचन के पाछे ये गीत मन बगरा लिखल जा है, यह लिखे हमरे बुझे परब। और अलग अलग विषय लेके इमन लिखें। लेकिन शुरू भाग में हमने देखिला, इमन के लिखे में बगरा पछतावा के भावना है। लामेंटेशन कहिला अंग्रेजी में। पछतावा के भावना लेके इमन लिख हैं, यानी ईश्वर के विरुद्ध में कोनो घटना हो जा रहा है, चाहे काम हो जा रहा है, चाहे ईश्वर से दूर जा रहे, उमन पछतावा के सोच लेके गीत लिखा है। यह लेखे पुस्तक बन आहे शुरू भाग में। लेकिन पाछे हमरे देखिला, पछतावा के पाछे हमरे देखिला, ईश्वर के स्तुति कराए ना मन और स्तुति के पुस्तक मन आहे। हमरे स्तुति के पुस्तक मन में देखब, चाहे गीत मन में देखब, कैसे ईमान प्रभु ईश्वर के स्तुति कर लाए। और बेर बेर हमरे सुनीला ई भाग में आलेलुया शब्द। आलेलुया शब्द गोट दुई ठू इब्रानी शब्द से लगल जाहे, हालेल और याहवे। हालेल के माने ही के ईश्वर के स्तुति करे, प्रशंसा करे, बड़ई गवे और याहवे ही के पुराना नियम में मान कर ईश्वर के नाम। जैसे 148 में हमरे ई लिखे गीत के पाविला, "आलेलुया, स्वर्ग में प्रभु की स्तुति करो, आकाश में प्रभु की स्तुति करो। प्रभु के सब दूतों, उसकी स्तुति करो, समस्त विश्व मंडल, उसकी स्तुति करो।" तो ये लिखे स्तुति के आधार में ढेर गीत मान लिखा है। लेकिन ई तो रहला गोटे मूल तौर से ढांचा। लेकिन इकर अलावा उमन के बीच में अलग अलग समय चाहे परिस्थिति के अनुसार लिख हैं। तो एक ठो तो हमरे कहली ईश्वर के स्तुति करे, दूसरा कहली हमरे ईश्वर ठिले क्षमा मांगे। और ई क्षमा मांगे होए पड़े व्यक्तिगत हिसाब से चाहे सामूहिक हिसाब से। सह लेखे ईश्वर के धन्यवाद देवे के सोच लेके गीत। और ये धन्यवाद भी व्यक्तिगत हिसाब से होए पड़ेला चाहे सामूहिक हिसाब से होए पड़ेला। दुयो रकम के गीत मन हमरे मन पाए परब। उकर अलावा हमरे देखब तोतर ग्रंथ में अलग अलग विषय लेके गीत बना है। जैसे ऐतिहासिक गीत बना है, उमन के इतिहास के बखान करते हुए गीत मन लिखल जाए है। वह लेखे नियम के आधार में गीत बना है। 119 स्तोत्र में हमरे मन पावा, नियम के आधार में मन गीत बना है। बहुत लंबा गीत है, कैसे नियम के आधार में उमन के चलिक चाहिए। से लिखे उमन राजा मन के विषय लेके भी गीत लिखा है। जखन राजा मन के अभिषेक होत रहला तो के हमरे रॉयल साम कहिला। और अलग अलग विषय लेके असने गीत बना है। इके ईमान परिवार में चाहे व्यक्तिगत हिसाब से और बहुत बेर ईमान जेखन जेरूसलेम मंदिर में जात रहला, इके सामूहिक तौर से भी व्यवहार करत रहला। कारण कि हमरे ढेर गीत बन के पाविला, जे गीत बन जेरूसलेम मंदिर बाटे जाए, मंदिर बाटे उठे के लिखे गीत बना है, जेके हमरे कहिला अंग्रेजी में साम्स ऑफ असेंट, चाहे मंदिर जाए के गीत मान। और यह लिखे गीत के माध्यम से ईमान ईश्वर के साथ में संबंध के ईमान रखलाएँ। कैसे ईमान ईश्वर के पवित्र प्रजा हिकाएँ, वो चीज़ के उमन रखलाएँ और गीत से अनुभव कर लें कि प्रभु ईश्वर उमन साथ में आएँ। हमरे ई स्तोत्र ग्रंथ के यदि ध्यान करके देखा बोले, इके बाइबल में और मन भी देखे पर आप इके पांच भाग करल जाहे। पांच भाग करके माने ही के कि एक ठू एक नया शिक्षा लिखे ईमान के बीच में ई पुस्तक के रखल गलक। कारण कि पांच ग्रंथ जैसे उमन के शिक्षा के पुस्तक ही के और ई स्तोत्र ग्रंथ भी एक ठू शिक्षा के पुस्तक ही के। और ये पांच भाग में हमने शुरू और आखिरी के देखे पड़ा। आखिरी बाटे सब बेरा उमान ईश्वर के स्तुति के करायना और सबसे आखिरी पुस्तक जो 150 में है, वो पूरा सब सामुदायिक पुस्तक के आखिरी में स्तुति गान के कहेला, सब मन के न्योता देवेला, "प्रभु के मंदिर में उसकी स्तुति करो, उसके महिमामय आकाश में उसकी स्तुति करो।" ऐसे गीत बना है, जेकर से मालूम होला उमन स्तुति महिमा के उमन बगरा जोर दिला है। और शुरू में जे आहे एक और दुई स्तोत्र, इबन में उमन ऐसन प्रकट कर हैं कि आदिमन के न्योता कर हैं। सकर से दो मार्ग कह के शुरू पहला ग्रंथ है, पहला स्तोत्र है। धन्य है वह मनुष्य जो दुष्टों की सलाह नहीं मानता, पापियों के मार्ग पर नहीं चलता। यह लिखे वो दुई रकम के आदिमन के वर्णन करके न्योता देवायना कि हमरे मन के गीत के माध्यम से, हमार चैल चलन के माध्यम से हमरे मन के ईश्वर के पासे, ईश्वर के बाटे आवे के चाहिए। तो प्यारे भाई और बहन मन, ये स्तोत्र ग्रंथ हमार एक पुस्तक के जेके हमरे बेर बेर हमार पूजन विधि में भी व्यवहार करेला। जैसे एतवार दिन में चाहे पर्व तिहार में पहला पाठ के पाछे ये स्तोत्र ग्रंथ से हैं स्तोत्र चाहे गीत के गवाल जाएला और हमरे मान बहुत गरारत के बुझते हुए गीत के गाविला और उकर से हमरे के ईश्वर के साथ में जो संबंध है, उके हमरे प्रकट करेला। उके छोड़ के पुरोहित मान भी अपन दिनों दिन के विनती पुस्तक जेके ब्रेवेरी कहिला, वो ब्रेवेरी में भी हर दिन उमन यहे गीत मान के हैं विनती करायना। और ये विनती गो 4 सप्ताह के भाग में भाग करल जा है और भाग भाग करके उके मन विनती करे। ये तो हमार पूजन विधि में इस स्तोत्र ग्रंथ के व्यवहार के बारे ही के। और एक ठो चीज़ हमरे मान बुझेक परब, हमके बुझेक लगिन कि हमार स्तोत्र ग्रंथ में जे गीत पुस्तक बना है, वो हमार आदिवासी मन के संस्कृति के आधार में जे गीत गविला, वह लिखे भी हमरे बुझेक परब। जैसे माड़ुआ में गीत गवे में दुई भाग में रहायना। पहला भाग कोनो सवाल करेला, दूसरा भाग ओके जवाब देवेला। जैसे कभी हमरे गीत में सुनीला कि कहाँ से गोतिया आवत हैं और ई गोतिया मान एक दाल में आवत हैं, उकर उत्तर गीत में मन कहा ना, दूसरा दाल ईमन बीरू से कि गंगपुर से कि ये झारखंड से आवत है। इसने कहे कि उकर दियो बाटली गीत मन चलते रहेला। और ये गीत के माध्यम में जे मन भाग लगाए ना, इके बहुत खुशी से गवाए ना। और हमरे मन जे मन गीत गवाए ना, मन के देखे पर मन खुशी रिझे गीत में भाग लगाए ना। तो प्यारे भाई और बहन मन, यह कि हमरे स्तोत्र ग्रंथ के भाग के बुझे परब कि मूल तौर से ये ईश्वर और यहूदी मन के संबंध के गीत मन ही के, लेकिन एखन के समय में हमार लगिन भी ये गीत मान ओहे लेखे ईश्वर के सम्मान में जोड़े के लगिन न्योता देवेला। दूसरा गीत पुस्तक ही के सुलेमान के गीत और ये गीत साधारण तौर से एक छोड़ा और एक छोड़ी के प्यार के संबंध के लेके लिखल है। जैसे हमरे सुने परब सुलेमान के सर्वश्रेष्ठ गीत में, प्रिय सुंदरी, उठो, मेरे साथ चलो, देखो, शीतकाल बीत गया है, वर्षा ऋतु समाप्त हो गई है। ये लिखे गीत माना है और ये गीत के माध्यम से छौड़ा और छौड़ी, युवक और युवती के रिश्ता के बारे में लिखल है। लेकिन साधारण तौर से देख ले इके ओहे लिखेला गला, लेकिन इकर आध्यात्मिकता बहुत गहरई है। सकर से ढेर बाइबल पंडित मन कहाय ना, ई बर वधु चाहे युवक युवती के संबंध एकला नहीं, लेकिन ईश्वर के साथ में हमर संबंध कैसन होए के चाहिए, यानी ईश्वर के साथ में हमार संबंध ठू प्रेम के रिश्ता होए के चाहिए। ये आधार में के व्याख्या देवे ना और हमरे के बुझाए ना। आज हमरे ई ज्ञान के पुस्तक के भाग में जे गीत पुस्तक माना है, ये दुई ठो गीत पुस्तक के मूल मूल बात मान के हमर मन सुनली, सिखली और यह आधार में हमरे मान के आज न्योता मिलेला कि हमरे ये पुस्तक मान के ओहे सोच, ओहे विचार रख के हमरे मन के व्यवहार करब चाहे विनती लेके करब, जकर से कि हमरे ईश्वर के साथ में अपन संबंध के एक धार्मिक संबंध के चाहे आध्यात्मिक संबंध के हमरे मन जोड़े के परब। आज यह शिक्षा के यह ठिन हमरे अंत कराती।